और अब जे छे से घर में बिगजी तैयारी भ रहल ये सुबह के टाइम और सब लागल छथि बिगजी बनबे में। साथ साथ जिते सीनियर जूनियर और जिते हकार देने छियन पूरा गांव के तो सब एतऽ एथिन, सबके बिगजी भेटतनि, फुल मेहमानी। और ये हमर दीदी सब और ये युवा बटालियन जे कि समाज के जे छै से हर एक काम में अपन योगदान दै छथिन, छोट से लऽ के पैघ तक हर एक काम में वो पूरा अपन समर्थन दै छथिन और ओई ऑर्गेनाइज के चार चांद लगा दै छथिन। हिनके सबके वजह से समाज में कोनो भव्य से भव्य काम है छे तो युवा के रिक्वायरमेंट रहे छे और युवा जे छे से पूरा जी जान लगा दै छथिन और ओई काम के सफल बनबै छथिन। तो ई हमर गांव के युवा सब छथि, कर्मठ, जुझारू। एहिमे बहुत सारा स्टूडेंटो छथि, बहुत सारा जॉबो करे छथि और गांव के परंपरा देखे गुरुजी सीनियरगण सब अपन अपन लेवल में व्यस्त रहे छथि और एतऽ जे छै से प्रोसेस के हिसाब से मरवा के जे छै से स्टार्टिंग विध मिथिलांचल के परंपरा और बाबा नेबू बाबा प्रतिष्ठित समाज सेविक नीक व्यवहार के व्यक्ति आब जे छै से मरवा के प्रोसेस स्टार्ट भ रहल है और समाज के जते सीनियरगण छथि और सब मिल के मरवा चढ़ा रहल छथि। बनल रहू पेज पर में और प्यार दियो चैनल के और साथ साथ जे छै से लाइन के जरूर पूरा पार्ट आयत और अहाँ सब जरूर प्यार दियो और साथ साथ ई परिवार में 4 गो सोल्जर छै जेमे से कम से कम 3 गो रिटायर हो गए छथिन, एखनो एगो कर्नल साहब छथिन और हमरा सबके बड़ खुशी है। तो आगा के वीडियो के लिए बनल रहो। जय